जदि प्रेम रे पुओटी एही तीनोटी काम करिबो तेबे जानी जाओ कि सही पुओटी सच्चा प्रेम करुची। नंबर 1 जहाकू भल पाउथिबो तार जत्न निज ठारू अधिका नेउथिबो उ तार सबुठारू अधिका केयर करुथिबो। प्रेमिका को कष्ट रे देखि सिए मध्य कांदिबो उ प्रेमिकार सबु दुख कष्ट को निजर भाबुथिबो। केबे भी पुरुष पणियार हक जागिरी न करी प्रेमी को नारीर उचित सम्मान देउथिबो उ प्रेमिकार इज्जत करुथिबो उ केबे भी प्रेमिका सह रिलेशन रखिया पई बाध्य करिवनी। ए हेउची सच्चा प्रेम करुथिबार पुओंक पाखरे तीनोटी गुण थाए। एही जदि जबरदस्ती कलह सृष्टि करबा को चाहूजी तेबे सेठारे नीरवता ही सबुठारू उचित कार्य हेबो। केही जदि जबरदस्ती आपनक सहित झगड़ा करे ना आपण सेठी नीरव रहिले आपनकर मूल्य बढ़ी जिवो। कारण जुक्ति रे जुक्ति कले ताहा कमिबा परिवर्ते बढ़ी थाए। तापरे भी जेउ मनीष स्वभाव कली करिबार तांको पई निजर सम्मान नष्ट करिबा कदाचित उचित नुहे। जेतिके अछि सेतिके रे खुशी हुओ। अन्य को देखि ईर्षा करिले बंचिथिबा खुशी सह जीवन को शांति भी चली जाई थाए। परिश्रम करिबारे केबे पछघुंचा दियो नाही कारण आजिर परिश्रम ही तुमको काली सफलता देई थाए। स्वप्न आउ अभिलाष सब बेले बड़ होई थाइबा दरकार परिस्थिति जेपरि भी होई थाउ ना काहेकि। गोटिए कथा मन रखंतु बंधुगण जी अन्यर कथा तुम पाखरे कुहे सी तुम कथा भी अन्य पाखरे निश्चय कहूथिबो। एई कथारे निश्चय ध्यान रखिबे। सबु प्रेम कहानी भूल बुझाबणा पाई भांगी न थाए। किछि प्रेम कहानी परिवार सम्मान पाई अधूरा रही जाई थाए। क्रोधरे थिला बेले शब्द एपरि व्यवहार करिबा दरकार कि परे शांत हैला परे जेपरि अनुताप न करिबा को पड़िबो। किछि जिनिस समय पूर्वर मिलिले मनीष तार मूल्य बुझी पारे नाही आउ समय परे मिलिले ताकू महत्व दिए नाही। सत्य निष्ठा न्याय एवं ज्ञान जहा पाखरे नाही सिए मनीष नुहे पशु सह समान होई थाए। सेही मनीष पई कांदिबा भूल जहाकू तुम लुहर मूल्य कण जणा न थाए। परिचय समस्तंक सह रख किंतु संपर्क देखि चाहि गढ़ाओ। भरोसा समस्तंकर जित किंतु विश्वास केवल निज उपरे रख। घरर कांथरे फाट सृष्टि हेले ताकू मरामती करिबा दरकार नहेले घर माटी रे मिसी जिबार संभावना थाए। सेहीपरि जदि संपर्क रे फाट सृष्टि हुए ताकू सजाड़िबा दरकार नहेले संपर्क भांगी जिबार संभावना रही थाए। सबु भावना को व्यक्त करिबा पई शब्द न थाए। सबु इच्छा को पूरा करिबा पई सामर्थ्य न थाए। सेथि पई किछि दोष न थाई भी बेले बेले दोषी हेबा को पड़े आउ किछि इच्छा को मारी देई हसी हसी बंचिबा को पड़ी थाए। भाग्यशाली सीए नुहे जहा को सब किछि भल मिली थाए बरं सीए जहा को किछि भी मिलू ताकू भलरे रूपांतरित करि देई थाए। से ही प्रकृत रे भाग्यशाली होई थाए। पुओ हेउ कि झियो समस्ते प्रेम करने को चाहती किंतु प्रेम रे कहीं प्रेमर नियम मानंतिनी। हृदय को हृदय रु न चिन्नी शरीर रु शरीर को चिन्हिबा को चेष्टा करती। धोखा पाइला परे शरीर को दोष न देई बिचरा हृदय और प्रेम को दोष दियंती। मु ठीक अछि काहाकू भी कहीदेबे मु असुविधार अछि एकथा कहिबा पई केही जणे खास लोक दरकार नहले समस्तंक आगरे मनर कथा कही हुए न थाए। मनीषर मुह चिन्हिबा सहज किंतु मुह देखि उद्देश्य जानिबा बहुत कष्ट होई थाए। कारण एठी मनीषंकर चेहरा रे पछरे आउ गोटिए चेहरा रे लुचिकी थाए। एही गोटिए भूल प्राय समस्तंकर होई थाए। आमको सतरे भल पाउथिबा मनीष आउ भल पाइबार अभिनय करिथिबा मनीषंको चिन्हिबार भूल। जिए अंधार को अति पाखरु देखिछि केवल सिए ही बुझी पारिबो। जेबे किछि देखा जाएनी सेतेबेले कोन कोन देखा जाए। खराब निशा एवं खराब चरित्रर बंधु जेबे दुईटी जाक अभ्यास चली जाए मनीष अजानतरे बर्बाद हो जाई थाए। टंका बड़ घर किनी पारे किंतु भल परिवार नुहे। टंका बिछना किनी पारे किंतु भल निद नुहे। टंका घंटा किनी पारे किंतु समय नुहे। टंका बही किनी पारे किंतु ज्ञान नुहे। शेषरे टंका बंधु किनी पारे किंतु स्नेह आदर नुहे। एही तीनोटी प्रकार मनीष अहंकारी हो जाती। नंबर 1 जी पाठ न पढ़ी शिक्षित हो जाती। नंबर 2 जी हृदय रु नुहे बरं चेहरा सुंदर हो थांती। नंबर 3 जी बिना परिश्रम रे बड़ हो जाती और सफल हो जाती। एठी प्रेम बहुत महंगा एवं घृणा बहुत सस्ता हो गलानी।
ଯେଉଁ ସମ୍ପର୍କରେ ତୁମେ ବୋଝ ଭଳି ଅନୁଭବ କରୁଛ ସେହି ସମ୍ପର୍କ ଠାରୁ ଦୂରେଇ ଯିବା ଭଲ। ଜବରଦସ୍ତି ସମ୍ପର୍କ ଠାରୁ ଏକା ବଞ୍ଚିବାରେ ଅଧିକ ଆନନ୍ଦ। ଜରୁରୀ ନୁହେଁ କି କେବଳ କାହାକୁ ମିଠା ଖୁଆଇ ଖୁସି ବାଣ୍ଟିବା ଯିବ। କିଛି ପଦ ମିଠା କଥା କହି ମଧ୍ୟ ଅନ୍ୟ ଜୀବନରେ ମିଠାପଣ ଭରି ହେବ। ନୀରବ ରହିଲେ ହିଁ ଏହା ସହଜ ହେବ ଜାଣିବାକୁ କି କିଏ ଆପଣର ପ୍ରକୃତର ନିଜର କିଏ। କେବେ ତାଙ୍କୁ ଅଣଦେଖା କର ନାହିଁ ଯିଏ ତୁମର ସତରେ ଅନ୍ତରରୁ ମହତ୍ଵ ଦେଉଥିବ। ନହେଲେ ଏପରି ସମୟ ଆସିବ ଜାଣିବ ତୁମେ ପଥର ଜମା କରୁ କରୁ ମୂଲ୍ୟବାନ ହୀରାକୁ ହଜେଇ ଦେଇଛ। ଯାହା ନ କରିପାରିବ ନିଶ୍ଚୟ ମନା କରିଦେବ, କିନ୍ତୁ କାହାକୁ ନିଜ ପାଇଁ ଅପେକ୍ଷା କରାଇବ ନାହିଁ। ଜୀବନରେ କେବଳ ସେହିମାନେ ସଫଳ ହୁଅନ୍ତି ଯିଏ କଥାରେ କୁହନ୍ତିନି, କାମରେ କରିକି ଦେଖେଇଥାନ୍ତି। ମୁଁ ଏକ ଏପରି ଶବ୍ଦ ଯାହା ଅହଙ୍କାରକୁ ଜନ୍ମ ଦେଇଥାଏ ଏବଂ ଯିଏ ଏହାକୁ ଅଭ୍ୟାସ କରିନିଏ ତାର ପତନ ସୁନିଶ୍ଚିତ ହୋଇଥାଏ। ସିଏ ନିଜ ଘରେ ନିଜେ ହିଁ ନିଆଁ ଲଗାଇଥାଏ, ଯିଏ ଅନ୍ୟ ପାଖରେ ନିଜ ଘରର ଗୁମର ପ୍ରକାଶ କରିଦେଇଥାଏ। ଲୋକ ଏଠି ଉପବାସ କେବଳ ଅନ୍ନ ଏବଂ ଜଳ ଉପରେ କରିଥାନ୍ତି। ଯେତେବେଳେ ନିଜ ମନ ଭିତରେ ଲୋଭ, ଈର୍ଷା, ଦୋଷ, ଘୃଣା ଏବଂ ଖରାପ ବିଚାରକୁ ପାଳି ନ କରିଥାନ୍ତି। ଭାଗ୍ୟ ବି ତାଙ୍କରି ସାଥିରେ ଥାଏ, ଯିଏ ସଫଳତା ପାଇଁ ନିଜ ପଟୁ ପ୍ରଥମ ପଦକ୍ଷେପ ଯତ୍ନ ଏବଂ ସାହସ ସହ ଉଠେଇଥାଏ। ଭଗବତ ଗୀତାରେ 5ମ ଅଧ୍ୟାୟରେ ଶ୍ଲୋକରେ ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ କହିଛନ୍ତି, ଯାହାର ମନ ଭଗବାନଙ୍କର କଥା ହିସାବରେ ଚାଲିଥାଏ, ଯାହାର ବୃଦ୍ଧି ତାଙ୍କୁ ଉଚିତ ମାର୍ଗରେ ନେଇଯାଇଥାଏ, ଯାହାର ଧ୍ୟାନ ସର୍ବଦା ସେହି ପରମାତ୍ମାଙ୍କ ଉପରେ ଥାଏ, ଏପରି ମନୁଷ୍ୟ କର୍ମ ବନ୍ଧନରୁ ଏବଂ ଜନ୍ମ ମୃତ୍ୟୁ ବନ୍ଧନରୁ ମୁକ୍ତ ହୋଇ ପରମାତ୍ମାଙ୍କ ପାଖରେ ଲୀନ ହୋଇଯାଇଥାଏ। ଏହା ହୋଇକି ପରମ ଗତି କୁହାଯାଇଥାଏ। ସେଥିପାଇଁ ସବୁବେଳେ ସତ୍କର୍ମରେ ମଜି ରହି ଭଗବାନଙ୍କର ପ୍ରାର୍ଥନା କରନ୍ତୁ, କାରଣ ଜୀବନ କେତେ ଦିନର ବନ୍ଧୁ। ଅନନ୍ତ କୋଟି ସମୟ ମଧ୍ୟରେ ଆମର ଆୟୁଷ ଛୁଞ୍ଚି ମୁନଠାରୁ ମଧ୍ୟ କମ୍। ସେଥିପାଇଁ ସେହି ପରମାତ୍ମାଙ୍କ ପାଇଁ କିଛି ସମୟ ନିଶ୍ଚୟ ବାହାର କରନ୍ତୁ। ତାଙ୍କ ଭକ୍ତିରେ, ତାଙ୍କ ଶ୍ରଦ୍ଧାରେ ନିଜକୁ ସମର୍ପଣ କରିଦିଅନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଆପଣ ମଧ୍ୟ ପରମ ଗତି ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ବିନା ଜାତକ ମିଶାଇ, ବିନା ପ୍ରସ୍ତାବ ପକାଇ ଯେଉଁ ସମ୍ପର୍କ ବିନା ସ୍ୱାର୍ଥରେ ସାରା ଜୀବନ ବାନ୍ଧି ହୋଇ ରହେ ତାକୁ ହିଁ ବନ୍ଧୁତା କୁହାଯାଇଥାଏ। ଯେପରି କୃଷ୍ଣ ଓ ସୁଦାମାଙ୍କର। ସେ ଖାଦ୍ୟର ମୂଲ୍ୟ କ'ଣ ଯଦି କାହାର ପେଟ ନ ପୁରେ? ସେ ଧନର ମୂଲ୍ୟ କ'ଣ ଯଦି କାହା ସାହାଯ୍ୟରେ ନ ଆସେ? ସେ ବିଦ୍ୟାର ମୂଲ୍ୟ କ'ଣ ଯଦି ବିନମ୍ରତା ନଥାଏ? ସେ ଅସ୍ତ୍ରର ମୂଲ୍ୟ କ'ଣ ଯଦି କାହାର ସାହସ ନ ଆସେ? ସେ ରୂପର ମୂଲ୍ୟ କ'ଣ ଯଦି ଚରିତ୍ର ହିଁ ନଥାଏ? ସେ ଜୀବନର ମୂଲ୍ୟ କ'ଣ ଯଦି କାହା ଉପକାରରେ ନ ଆସିଥାଏ? ଆପଣଙ୍କୁ ଯଦି ବିନା ମୂଲ୍ୟରେ ଅସରନ୍ତ ଧନ ଏବଂ ସଙ୍କଟର ସହ କର୍ମ ପାଇଁ ଅସରନ୍ତି ସାହସ ଦିଆଯାଏ, ତେବେ ଆପଣ କାହାକୁ ଚୟନ କରିବେ? ତେବେ ଚୟନ କରିବା ପୂର୍ବରୁ ଏହି ଉଦାହରଣକୁ ଥରେ ନିଶ୍ଚୟ ମନକୁ ଆଣନ୍ତୁ। ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନଙ୍କୁ ମଧ୍ୟ 10 ଲକ୍ଷ ନାରାୟଣୀ ସେନା ଏବଂ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଜଣକୁ ଚୟନ କରିବାକୁ ଥିଲା ଏବଂ ସିଏ 10 ଲକ୍ଷ ନାରାୟଣ ସେନାକୁ ଚୟନ କରିଥିଲେ। ଏହା ପରିଣାମ ବିଷୟରେ ଆପଣମାନେ ସ୍ୱୟଂ ଅବଗତ। ଯଦି ସେଦିନ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କୁ ଚୟନ କରିଥାନ୍ତେ, ତେବେ କୌରବ ବଂଶର କେବେ ନିପାତ ହୋଇନଥାନ୍ତା। ସେହିପରି ପ୍ରତ୍ୟେକ ମଣିଷ ଜୀବନରେ ଭଗବାନ ଏହି 2ଟି ବିକଳ୍ପ ନିଶ୍ଚୟ ଦେଇଥାନ୍ତି। ପ୍ରଥମଟି କର୍ମ କରି ଭଗବାନଙ୍କର ସାନ୍ନିଧ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ କରିବା, ଧନ ଅର୍ଜନ କରିବା। ଦ୍ୱିତୀୟଟି ହେଲା ଅଧର୍ମ ବାଟରେ ଯାଇ ଧନ ଅର୍ଜନ କରିବା। ଯଦି ପ୍ରେମରେ ପୁଅଟିଏ ଏହି 3ଟି କାମ କରେ, ତେବେ ବୁଝିଯାଆନ୍ତୁ ଆପଣଙ୍କୁ ସେ ପ୍ରକୃତରେ ଭଲ ପାଇଥାଏ। ଯାହାକୁ ଭଲ ପାଉଛି ତାର ନିଜ ଜୀବନ ଠାରୁ ଅଧିକ ଯତ୍ନ ନେଇଥାଏ ଓ ତାର ଟିକେ ଟିକେ କଥାରେ କେୟାର ନେଇଥାଏ ଓ ସବୁବେଳେ ନିଜର ଜୀବନ ସାଥୀ ବା ନିଜର ପ୍ରେମିକାକୁ ନିଜର ସ୍ତ୍ରୀ ବୋଲି ମାନିଥାଏ। ନମ୍ବର 2, ପ୍ରେମିକାକୁ କଷ୍ଟରେ ଦେଖି ସିଏ ମଧ୍ୟ କାନ୍ଦିଥାଏ ଓ ତା ଆଖିରୁ ମଧ୍ୟ ଲୁହ ଟୋପା ଝରି ଆସିଥାଏ। ଏଇଭଳି ପୁଅ ଭାଗ୍ୟରେ ଥିଲେ ମିଳିଥାଏ। କେବେ ବି ପୁରୁଷ ପଣିଆ ହକ୍ ଜାଗିରି ନ କରି ପ୍ରେମିକାକୁ ନାରୀର ସମ୍ମାନ ଦେଇଥାଏ ଓ ତାକୁ ସବୁବେଳେ ସପୋର୍ଟ କରିଥାଏ ଓ ଦୁନିଆର ଆଡ଼ ଆଖିରୁ ତାକୁ ବଞ୍ଚେଇ ରଖିଥାଏ ଓ ତାର କେବେ ଖରାପ ନଜର ପଡ଼ିବାକୁ ଦେଇନଥାଏ। ଏ ହେଉଛି ପ୍ରକୃତରେ ଭଲ ପାଉଥିବା ପୁଅଙ୍କର ଗୁଣ। ଏଇ 3ଟି ଗୁଣ ଯାହା ପାଖରେ ଅଛି ବନ୍ଧୁଗଣ, ଆପଣ ବହୁତ ଲକି। ଦୟାକରି କେବେ ହେଲେ ଜୀବନରେ ଏଇଭଳି ପୁଅଙ୍କୁ ଦୂରେଇ ଦିଅନ୍ତୁ ନାହିଁ କିମ୍ବା ଧୋକା ଦିଅନ୍ତୁ ନାହିଁ। ଭାଗ୍ୟଶାଳୀ ସେଇ ଝିଅ ହୋଇଥାଏ ଯେଉଁ ଝିଅ ପାଖରେ ଏହି ଗୁଣ ଥିବା ପୁଅ ମିଳିଥାଏ। ତେବେ ଦୟାକରି ଭିଡ଼ିଓଟି କେମିତି ଲାଗିଲା କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ନିହାତି ଜଣାଇବେ। ଆଜି ପାଇଁ ଭିଡ଼ିଓଟି ଏତିକି।
पुणी आउ गोटे नुआ भिडियो रे देखा हबो सेते पर्यंत हमकु विदाय दियंतु रहुचु नमस्कार जय जगन्नाथ भिडियोटी केमिति कोन लागला कमेंट करिया पई जमाई भूलिबेनी आ हम चैनल रे नुआ थिले दया करी सब्सक्राइब गोटे निहाती करंतु भिडियोटी केमिति लागला मतामत निश्चय रखिबे रहुचु नमस्कार जय जगन्नाथ ओम नमः शिवाय धन्यवाद।